लड़की का नाम बसंती है, इसी गांव की है। हम अरे देखते हैं। बसंती ओदे छेगरी चरल नहीं हमरे टोली के रहे तो। ऊ मंगरा कर बेटी है। हाँ हाँ वो है। ऊ तोरे नहीं आ रहे हो। मोरे नहीं आ रहे। एको क्लास नहीं पढ़े रे। अरे मोर बेटा बीए पास करवाए के वहां से लाई नहीं इसने एखन हिंदी गोठिया एक सादरी के भुलाए जाए। पिताजी मैं कुछ सुनना नहीं चाहता हूँ, मैं उस लड़के से शादी करूंगा तो। अच्छा बेटा तो ना गुजगर हमें कैले जाबू कर मना देख ले। अरे मोर बेटो कर से बहुत गलत कर लेता है, ईसन करक नहीं रहता। मौके कह ले बेटा के भेजिल भेजी यही पढ़ रहा था गलकन तोर संग नहीं रहता को हार जोतक जाता को हार जोती और 2 महीना बाद सार जाके नौकरी करी नी। नौकरी करी एक छोड़ी में शादी करी कर बाद नौकरी करी निकम है एखन बोले भूसा खिए भूसा खिए। बस पिताजी बस बहुत हो गया, साफ साफ बोले अब शादी करवा देंगे कि नहीं। बहुत हो गया, 2-3 ठो हो जाए, 2-3 ठो 4 ठो इसन से ना हो पाए। रानी ना गिरिया नहीं तो का के गिरिया थीस। अच्छा चल तब चल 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 फगुन में चल। कहाँ जाएगा ओए मंगरा कर कहाँ? हाँ पिताजी। अच्छा चल तब देखेगा। चला तब रे जय निकल आता है। हाँ का होला और बेटी पार हो जाए तो वैसे पिंधोली कैसे पिंधोली मोए तो कोनो नहीं सोई छो। एक पूछबे ओके चल एकोटो कोई है हेठे करत करू कोड मन मैं तो ध्यान ही नहीं दे होई बात के। अच्छा ये this नहीं चला पानी। हां पूछे के पड़ी आई आ के ना करे एक तो गेहर अलग ए मंगरी कराया। अरे इतना दिन कर बाद का बात है, आओ आओ बैठा। चल रे बैठ बैठ इने बैठ। अरे अरे पिताजी अब नीचे क्यों बैठ रहे हैं? का करो बेटा पानी पानी बैठी हमें बेसे ले बैठ बानी हमें तो नहीं नहीं उठे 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 ऊपर बैठिए। अरे बेटा चाली नहीं है लेकिन इसलिए तो हमें है कोना में बैठ रही। अरे फगुनिया एगो तोरे बेटा है के? हाँ हाँ भौजी छोट बड़ा शहर भेज दे रही है, ढेर बड़ के बैठ है एखन तो इतना बड़ हो गेला। अरे तो एखन हाइब्रिड होला है नहीं। अच्छा बाबा चल ये तो गांव में रहे छोटे बड़का रहे, शहर गेला कितना बैठ गेला। अरे तो घर के देख रही से घर के चेंगना रखन रहे। हाँ वो घर कै साल कर रहे एखन शादी ब्याह करे घर का आए गेला है एके बार अलग बैठ के अलग है। तो आई चाहे जा कोनो विशेष बात है का? हाँ जन कहा कहा कहिए दे जी कहिए दे कहानी का लाज लागे दे। अरे कहानी लाज लागे। अरे कहानी कहानी फगुनिया का का फुसुर फुसुर होता कही दो बाजू का गोईठा है कही दे कही दे तो कही दे नहीं कहानी का। हमार बेटा तो हर बेटी से का कहन रहे हो बिहार शादी करे का है, शादी करवाए का है हमार बेटा के। शादी करे के नहीं रे तुमती शादी करेगा वो शादी करे का है तोर बेटी के देबा के नहीं पूछू तो वो पूछ नहीं था। इसन बात है सर। अरे हमार बेटा तोहर बेटी से का का कारण का है का करेल? अरे प्यार हो जाए कहे तो है शादी ब्याह कर बात जल्दी चला देती है माने हमार बेटी से। हाँ अरे डांट ले नहीं भेटाता है बोलते हैं नहीं कम से कम शादी कर देती है तो नहीं समझो है नहीं समझो था। अरे मुखिया जी तो हुई से बात इसे न है ये मने शादी ब्याह जल्दी करवाए देते ठीक रहता है। यो घर से बैताल बेड़ाल रहल कन बटे जात हो माँ भूले गांव बटे कहल कहाँ जाए तब जा रहे बसंती के बुलाए देते। हमें जात रहे नी से गरी एहे को मोसे तामखू मांगत रहे। तम जानो थी सायो सुवेर सुवेर कहत रहे मोके। देख तोरे का कहत है हमर बेटा के। और मोर बेटा ऐसन कहीं मैं बर्दाश्त नहीं कर मैं। मोर बेटा का पढ़ाई पढ़ाई लिखाई हुआ उ कॉलेज शहर में पढ़ाई, शहर में हमार बेटा शहर में पढ़ा। हां मोर बेटी अब 5 क्लास पढ़े। 5 क्लास मोर बेटा बीए पढ़ है, इतना पढ़े लिखे नौकरी करे तो तोर बेटी के बेस नहीं रखी। मोर बेटी आंगनबाड़ी स्कूल में पढ़े 5 क्लास। मोर बेटा उ हुआ थी रांची कॉलेज। अरे ये तो शहर से पढ़ के है आयो अबा, पता नहीं खेत के काम के हो जानल के नहीं, हारो जोते जानल की नहीं। मैं कैसे कैसे शादी करमु आयो। छमका ला थोड़ी बगरे छमका लागत है मोके का बगरे छमका लागत ओहे तो पता नहीं खेती बाड़ी करे को जानल की नहीं, मोके कैसे पोसी के राख दिल राख दे दूसरा खोज। हां रह लेकिन हो तो प्यार करम कहे ना। अब का करो मोय नहीं पर गोठिया तो मोय नहीं गोठिया तो है गोठिया। अरे बेटी कई में शादी शहर से पढ़ के है, शहर से पढ़ के है तो का होला, खेती खेती बाड़ी करे नहीं जानी तो मोके कैसे पोसी। अरे कहियो तो करी नहीं तो के तो पोसी, शहर से पढ़ के है। अरे पता नहीं नौकरी हो करल कि नहीं, शहर से पढ़ के है तो का होला। नौकरी 2 महीना बाद नौकरी करी, 2 महीना बाद इके तो आगे से है करे रहे। अरे तो तोके शादी के दे मोठना है ढेरे देखो पैसा उ एथी बैंक ऑफ बड़ौदा में राइखो पैसा नहीं कर ले ढेर राइखो होई जी तोहर दुई हल शादी में। ओ तो दुई नहीं महीना रखे बाद सबा उको थोड़ी नहीं रखे तो इकरे लगन राइखो एक ठो तो मोर लल्ला है। नहीं नहीं मोय नहीं कर मुई कैसे शादी। आयो अब्बा मुई कैसे शादी नहीं करमु। हल प्यार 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 एहे प्यार रहे एहे देखे लगिन मैं रह उधर चल रे चला। चलिए पिताजी, हमको ये उम्मीद नहीं था। मेरा माँ बाप लोग मेरे से क्या उम्मीद किए थे, हम वो पूरा भी नहीं कर सके। क्या हो गया था हमको, उस लड़की के प्यार में हम पागल हो गए थे। मेरे माता पिता लोग क्या सपना लेकर हमको पढ़ने भेजा था और हम क्या करके आए, पता नहीं क्या था उस लड़की में जो हमको इतना प्यार हो गया। पिताजी घर पर है या नहीं? बोला हमार बेटा बोला थे, चल चल देख। हाँ है बेटा। सॉरी पिताजी सॉरी, मुझसे बहुत बड़ी गलती हो गई, मुझे माफ कर देना। अरे बेटा क्या हो गया लगता है? पिताजी मैंने आप लोगों का भरोसा तोड़ा है, मुझे माफ कर दीजिएगा। अरे इस समय में होल रे छठे। पिताजी मुझे एहसास हो गया है, अब मैं वो बहुत गलती कभी नहीं करूँगा। अरे बेटा ये सब होते रहे, तो अच्छा से अपन जिंदगी संवराओ, अच्छा से कमाओ और अच्छा लड़की खोज के शादी कर। वो चल गेलक तो का होला, दुनिया में छोड़ी न खाए बहुत भेटा में तो कुछ। हाँ पिताजी आपका भी कहना सही है, लेकिन मुझसे बहुत बड़ा गलती हुआ है। नहीं बेटा तो तुम्हारा बेटा है किसने इसे नहीं कहे। तो का गलती करीस बेटा? हम शहर जाके कुछ कर भी नहीं पाए। आप लोगों ने कितना उम्मीद से हमको शहर भेजा था पढ़ने के लिए। हमने बहुत आप लोग का पैसा खर्च किया है। कोई बात नहीं बेटा। ठीक है बेटा, कोई बात नहीं बेटा।